मुल्क आबाद नथो थे, डुक्कर पइजी वियो आ। फारूक आदम जी खिलाफत जो ज़मानो आ। काफ़ी ॾींहुं वॾो डुकार आयो। हिकिड़े उमर फारूक खुतबे जन जे लाइ मस्जिद में आयो आ, पर 3 हफ़्ता थी विया मानी न खाधई। 3 हफ़्ता। जुमे जो ॾींहुं हा खुतबे जे लाइ आयो आ। पाण उथे थो पर उथी नथो सघे। ज़बान खुश्क थी वई आहे, ॻाल्हाए नथो सघे। पेट खे हथ विझी चवे थो उमर वाकई तोखे तकलीफ़ आहे, ज़बान खुश्क थी वई आहे, ताक़त कान्हे जो थिए, पर जेतिरे ताईं पूरे अरब जा मुसलमान मानी न खाईंदा उमर तोखे गिरह बि खाइण हराम आहे। अचो त ॾिसां, रात जो टाइम आहे। रैयत सुम्ही पई आहे। अमीरुल मोमिनीन फारूक आदम रज़ी अल्लाह ताला अन्हु रात जो चौकी ॾींदो थो वते। रात जो रैयत सुम्ही पई आहे। फारूक आदम रात जो चौकी ॾींदे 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 हिकिड़ी जाइ ते दूहो नज़र थो अचेसि। वञी मथां बीही ॾिसे थो त पोड़ी वेठी आहे, देगड़ी चाढ़ियूं, ॾोई हथ में अथसि, देगड़ी में पत्थर हिन ताम न आहे, पत्थर पिया आहिनि। ॾोई घुमाए थी वेठी। पहुची करे फारूक आदम पुछे थो अम्मा छो था रोइनि, ॿार ॻाल्हि छा आहे? देगड़ी में पत्थर विधा अथई, राज़ कहिड़ो आहे? पोड़ी थी चवे बच्चा क़यामत जो ॾींहुं थींदो, उमर जो गिरेबान हूंदो, मुंहिंजो हथ हूंदो, बच्चा बुख ते हिन खाइण जे लाइ कुझु कोन्हे, अल्लाह वटि क़यामत में फरियाद कंदीमांसि। उमर थो चवे अम्मा, उमर फारूक ते जो फरियाद कंदे रब वटि क़यामत में, उमर खे कहिड़ी ख़बर आहे त तुंहिंजा बच्चा बुख ते आहिनि? और कंबर जा गयूर मुसलमान हो। पोड़ी थी चवे उमर खे बच्चा जंहिं बादशाह खे रैयत जे बुख ऐं ॾुख ऐं सुख जी ख़बर कान्हे, उन बादशाह खे हुकूमत करण जो कहिड़ो हक़ आहे? ओ ज़ालिम इस्लामाबाद ऐं कराची में अयाशी करण वारो, पंहिंजे पीउ ज़िया खां सबक़ हासिल कयो, जंहिं क़ौम सां ज़ुल्म कयो उन ज़ालिम जो लाश बि घर वापसि न वियो। ख़ुदा वटि देर आहे पर अंधेर न आहे। न कयो ज़ुल्म हिन क़ौम सां। तव्हां शराबनि में मस्त, अयाशी में मस्त, हिते ग़रीबनि जी गैरत ऐं बच्चा बि महफ़ूज़ न आहिनि। काॾे वञनि हे ग़रीब? केॾो मुल्क में ज़ुल्म आहे। फारूक आदम उतां वापसि थियो आहे। पाण खे थो चवे उमर देर करे आयो आहियां, केतिरा तंग हुया जो ॿार रोइनि था वेठा बुख में। उमर क़यामत में कहिड़ो ख़ुदा खे जवाब ॾींदे? निंड नथो करे त बि पाण खे मलामत थो करे। वयो साॻी वापसि। खादिम बि गॾु आहे। वञी बैतुल माल मजा राशन खणी गुणी भरियाई। मुंहुं बंदि थो करेसि। खादिम खे थो चवे मूंखे कुल्हे ते खणाए। सियाणा थी फरमाई कुल्हे ते खणा। खादिम थो अर्ज़ करे साईं मां जो गॾु आहियां त बाक़ी कहिड़ी ख़िदमत मां कंदुसि, मां खणा। फरमाइनि था न, इन मनसब ते अल्लाह पाक मूंखे मुंतखब कयो आहे, तंहिंजे करे कुल्हे ते गुणी खणाए त खणी वञी उन्हनि खे खारायां जेके बच्चा रोइनि था। खादिम गड्डा गुणी अमीरुल मोमिनीन जे कुल्हे ते आ। कंबर जा नौजवानो समझो ॻाल्हि। पहुतो आहे फारूक आदम, लाहे हेठि गुणी राशन कढी देगड़ी में विझी पाण थो बाहि ॿारे, ॾाढी मुबारक मां थो तूं निकिरेसि। अंदाज़ो कई। बाहि ॿारे खाधो तयारु थो करे। तयारु करण खां बाद कढी ॿारनि जी आॾो रखियाई। खादिम अर्ज़ थो करे साईं सफ़र करणो आहे, अॻिते हलूं। पाण फरमाइनि था जीअं हिननि ॿारनि खे मां रोईंदे ॾिठो हो, खाई जॾहिं खिलंदा पोइ मां अॻिते हलंदुसि। ॿार खाइनि था, तवजो, ॿार खाइनि था। खाई जॾहिं बसि कयाऊं, पोड़ी हथ खणी चवे थी अल्लाह, उमर जे बजाए जेकर असांजो बादशाह हे हुजे हा। नथा सम्झो? ईअं न चई त उमर मां आहियां। समझो था न?
چوے تو اما جڑے مدینے ایندی ہیں اتے عمر تو سامنے تو یہ نہ چئی تو ماں عمر ہاں اج معمولی نلکو تھا جان تبھی چون تھا الیکشن میں تو ماں نلکو ڈنو ہمائے کونے رستو ماں ٹھہرا ڈنو مائے پنجے پی جے پیسے ماں ٹھہرائیں ملیا 10 لکھ رستے جا تو 5 ظالم پان کھادا تو 5 تماں کے رستو ٹھہرائیں کاتھوں ٹھہرائیں رستو کاتھوں ہائیں نلکو تغاری کھڑی اوڈوں کمائے توڑے موکلیں جکو 20 لکھ خرچ کرے 30 لکھ وہ جو چڑھندا وہ تواں جا ساورا ہیں یا سالا جو تواں جے کمائیندا چاہو سبئی غلط تو گلایا ماں چاہو نا تواں جے کمائیندا ہوئی 20 لکھ 25 خرچ کرے وری تو جے ویندا کمائن تے چھا آخر تو سان کیڑو انہن جو رشتو آ بدھایو پانجے لائے تھا کمان ونجن تواں جے لائے نتھا ونجن اللہ سمجھو گال وری بیو زمانو آ فاروق اعظم رضی اللہ تعالیٰ عنہ جی خلافت جو زمانو آ ظالم ظلم نہ تھی کندو آ جتر تئی حاکم صحیح ہوجے نہیں ڳالهايو حاکم صحیح آ ظلم نہ تھیندو آ رات جو ٹائم آ امیر المومنین عمر فاروق گھٹیوں گھمندو تو اچے تو متاں کوئی بیمار ہو جائے یا تکلیف میں آ سفر کندے کندے ہکڑی جھوپڑی جے متھاں آیو اندراں ٻڌائیں تو بیمار مانو جو آواز پयो اچے سلام ڈنیں گھر جو مالک نکری آیو یہ عمر جو کمال نہ ہو چون محمد عربی جے قانون جو کمال اب سمجھے تھا اچو تو دسیام جھوپڑی جے متھاں بھی ہی سلام ڈنئی گھر جو مالک نکری آیو فرمائن تھا چھا گالا تکلیف کیڑی تھا جو بیمار مانو جو داہوں تو اچن جیسے وضع حمل جو ٹائم آ دائی کانے کہا سواری بھی کانے جو کریں کھڑی ویاں بچے پیدا تھر جو گھر میں ٹائم آ ہوا تکلیف آ تریں تھا گھر جا بھاتی داؤں کن فرمائن تھا پریشان نہ تھو ماں دائی وٹھی تو اچن اللہ اللہ خدا تو آساں کے صحیح سمجھ رہے آمین تے چومی ہاں گھبرایو نہ پریشان نہ تھو ماں دائی وٹھی تو اچاں ویو عمر فاروق گھر بی ضائفاں کے نہ پجی گھر والی کے تو چلے تیار تھی جلدی غریب جی گھر والی جو دائپو کر رب رادی تھیندوئی فاروق اعظم جی گھر والی تھی چلے حاضر سائیں بے شک ہلو امیر المومنین آڈو تو اچے پیادل امیر المومنین جی گھر والی پویا عمر فاروق جے اچے تھی جھوپڑی تے پہتا ہے پہنچن کھا بعد چھپر تے اچن کھا بعد سلام ڈے گھر جے مالک کے تو چلے باہر نکری آ ماں دائی وٹھی آئے ہاں ڈسو اندر گھر والی امیر المومنین جی داخل تھی آ گھر جو مالک باہر نکری آئے دائپو تھی کرے دائپے کرن کھا بعد بچو جو پیدا تھو آ اندراں سڈے تھی چوے امیر المومنین پانجے بھا کے مبارک دے جو تجھے بھا جے گھر پٹر پیدا تھو آ حیران تھی جو گھر جو مالک حیران تھی چوے تو انت عمر سائیں تو عمر آ انت امیر المومنین سائیں تو امیر المومنین تو آ ہتھ کھڑے چوے تو اللہ اساں جاڈی بھی عمر کھے دے جو غریبن جی سنبھال ایہو تھو لہے اڑ کیڈو ملک میں ظلم آ او کمبر جا روشن ضمیر ہو خدا جو واسطو تھا پجے ضمیر کے سجا کیو ان ظالمن جا کتا بیمار تھن ڈاکٹر لنڈن ماں اچے ہاں کتو بیمار تھے پیجاروں میں سفر کرے ڈاکٹر کھا معائنو کرائن غریب جی گھر والی بیمار تھی تھے تن کے گڈھا گاڈو نہ تھو لبھے کیڈو اساں جے ملک میں ظلم آ چھو نہ تھا سمجھو توجہ کیو سمجھو گال منجا عزیز بزرگوں اے بھائیو اچو تو دسام اچے تو عمر فاروق سب چو رضی اللہ تعالیٰ میرے خیال کی دسام عمر جی عدالت تمام کی ماں دسام بیت المقدس جو چابیوں نہ تھا جن یہودی جی ہانے انہوں جے قبضے میں آ نہ تھا سمجھو نا ہانے جی انہوں جے قبضے میں آ رہے سائیں پہلے زمانے میں بھی تھے ہو یہودین جے قبضے میں ہوں چابیوں نہ پیا جا فاروق ختم جو کھنی ونو ونی چون
یا جنگ کیو یا چابیوں اساں جے حوالے کیو. اب سمجھو تھا نا, یا جنگ کیو یا چابیوں اساں جے حوالے کیو. بس ॿिन्ही ॻाल्हियुनि मां हिकिड़ी जेका तव्हां मुंतख़ब कयो. वियो माण्हू वञी हुनखे चयईं, यहूदियुनि चयो तव्हांजो ख़लीफ़ो जेको आहे मुस्लमाननि जो साईं उहो हेॾे अचे, असां उनखे ॾिसूं, जे ख़लीफ़ो हक़ी आहे चाबियूं तव्हांजे हवाले कंदासीं, जंग न कंदासीं, पर जे ख़लीफ़ो हक़ी न आहे लड़ी मरी वेंदासीं त बि चाबियूं न ॾींदासीं. तव्हांजो बादशाह ऐं ख़लीफ़ो असां ॾिसूं त कहिड़ो आहे. इहा ॻाल्हि. वापसि आयो कासिर. हज़रत उमर फारूक खे अची किसो ॿुधाई. उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो, सवारी तयारु कयो, मां हलां थो. ठीकु आहे. घोड़ो आंदाऊं, ॿुधिजो, घोड़ो आंदाऊं. फारूक आदम तयारु थियो आहे, खादिम बि बीठो आहे. केरु हलंदो? मां सां चवे थो साईं मां हलंदुसि. मां आहियां. पाण फरमायूं फ़ैसिलो ॿुध, मञे त हल न त न हल. साईं फरमायो, फरमाइनि था हिकिड़ी मंज़िल ते मां सवार थींदुसि, महार तूं छिकींदे. ॿी मंज़िल ते महार मां छिकींदुसि, सवार तूं थींदे. अंदाज़ो कई. खादिम थो चवे साईं मंज़ूर आहे, पर उमर फारूक जा कपिड़ा फाटल हिन, चटियूं लॻल हिन कपिड़नि खे. आवाज़ सम्झो था? चटियूं नथा सम्झो न. पाण तव्हां वरी चवंदो मोरी पाण त नवां कपिड़ा कंहिं वेठो आहे, उमर जा मिसाल थो ॾे. अबा मूंखे हिन क़ुर जे करे पाणे था मिलनि कपिड़ा, मां पैसनि सां न वरिता आहिनि. नथा सम्झो न. ॻाल्हायो छो नथा? असां तव्हांखे हेॾे ख़्यालु कयो, असां तव्हांखे इहो था दावत ॾियूं, तव्हां हिन क़ुर ॾे ईंदव न त मां क़ुर पाक जे हथ में खणी अलाह जो कसम खणी थो चवां, असांखे कपिड़ा बि मुफ़्त, लटा मुफ़्त, बूट मुफ़्त, मानी मुफ़्त. नथा सम्झो? तव्हां बि हिन क़ुर पाक सां जे वाबस्ता थी रहंदव न त ख़ुदा जो कसम आहे तव्हांजे बि बजट में खोटी इनशाला न ईंदी.